प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन आप सब्बो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कइसे हो आप मन? आशा करत हों सब कुशल मंगल होहू। मैं भी कुशल मंगल हूँ। तो संगवारी हो, आज कुलेश्वर महादेव म बाढ़ आए हे, यानी कि बहुत ज़्यादा पानी भर गे उहाँ। तो मैं अउ साक्षी देखे बर जात हन। एक दिन पहिली अउ ज़्यादा पानी भराए रिहिस, हमन एक दिन बाद आए हन। तो आज एकर नज़ारा कइसे हे तेला दिखाहूँ। चलो आप मन ला भी दिखात हों, चलो मोर साथ, ठीक हे। कुलेश्वर महादेव के बाढ़। ओ, बाढ़ कतका दूर आहे तेला। तक पूरा आहे पानी ह, बाढ़ ह। 2 दिन पहिली आए रहेन त एकदम खाली रहिस हे, हाँ, अउ 2 दिन बाद आए हन त एकदम पानी भर गे हे। देखो कतका भीड़ हे, बाढ़ देखे बर आए हे बहुत झन मन ह। देखो संगवारी हो, यहू करा हमन 2 दिन पहिली आए रहेन तो कुछ नइ रहिस हे, एकदम सूखा रहिस हे। अभी बर पूरा पानी भर गे हे, देख सकथो। ऊपर तो आज नइ जान, दूसरा दिन आहूँ मैं आप मन ला कुलेश्वर महादेव के अंदर जाके दिखाहूँ, ठीक हे, मंदिर के नज़ारा ला। तो आज बाहर से ही दिखा देथों, काबर कि घर जाए बर देरी होत रहिस हमन ला, तो बाहर से दिखात हों आप मन ला कुलेश्वर महादेव के कतना दूर तक पानी आहे तेला, ठीक। संगवारी हो, एकदम एकरा जम गे हे, काई मन ह पूरा बह के आवत हे ओती से। ये देखो, कहीं कुछ कांदी फूस घास मन एकरा पूरा जम गे हे, गुंबद टाइप। ये देखो, तो कुछ ऐसे आथे बाढ़ के नज़ारा। देखो, मौसम कतका सुंदर लगत हे एकदम। तो चलो, हमन जात हन अब कुलेश्वर महादेव से घर। गाय गोल्लर मन हेबे, वो सब के सब साक्षी लो मेरे पर आथे, साक्षी भाग के डर्रा के वही दिन। कइसे करिस रे गाय ह? डर के मारे एकरे पर आतेच रहिस त डर्रा के भाग। बालाजी, मोला दूसरा खाए के मन लगत रहिस हे, ए हिल मंगाइस हे, एकर बर अतका मेहनत से एक दुकान में नइ मिलिस त दूसरा दुकान में जाके लाए। Thank you कहे के बजाय, मतलब thank you किहिस गा, लेकिन एला खवाए के बजाय thank you के रपोट के धले का thank you, चल दे। है जो लाड़ो रानी लगा रही है। दे ना। एक कनी भर खाए हूँ। हाँ, क्योंकि कइसे टमरत रहे हमें, हाँ, देखे। संगवारी हो, ओ दिन हमन ह, का बोलथे, कुलेश्वर महादेव के मंदिर अंदर नइ गे रहेन ना, तो आज अउ पानी गिरत रहिस हे, तो अउ पानी बढ़ गे होही, ऐसे करके हमन ना मंदिर ला देखे बर आए हन, कतना दूर पानी आए हे, ऐसे करके। तो पानी गिरत में साक्षी मोला ले गे रहिस हे, उतना देर से पानी नइ गिरत रहिस, त नइ ले गिस हे। अउ अभी जब पानी बढ़ गे, त ले गिस हे। तो चलो, जाथन हमन ह मंदिर के अंदर, अउ आज कितना पानी आए हे, ओला दिखाहूँ। ओ दिन के लिए तो देखे ही हो आप मन ह। तो चलो, देखथन आज कितना पानी आए हे। ये देखो पानी, आती। ये साक्षी के बहिनी, दे दे साक्षी। छोटा मन, छोटा मन। कुछ ऐसे है महादेव के नज़ारा। पूरा जूता गीला हो गया हमारे, एकदम अखर गया। तो देखो कुलेश्वर महादेव मंदिर, तो अभी मंदिर अंदर हन हमन ह, अउ मंदिर अंदर से ना, का बोलथे, पानी ह ज़्यादा नहीं भरा है अभी, कुछ दिन अउ पानी गिरही ना तो फुल भरा जाही मंदिर के ऊपर तक। मोमोज खाए बर, देखो, अउ साक्षी किहिस हे जिद करके, "चल मोमोज खाबो," ऐसे कहिके, तो आए हन हमन ह, तो ओकर मोमोज नहीं खाए आज, वो पकौड़ा खाही। मंदिर के टीका लगाए हन हमन ह, ये दे। एकर मम्मी के बर्थडे, त हमन केक ले ला रहे हन, देखो, अउ ये दे, मतलब, ये देखो, त अभी बर्थडे मनाबो, चलो। केक कटिंग होने वाला है, ये देखो। ये देख, मोटा देवी बनी है। चाची बर्थडे। ले वो चिल्लावत तैयार रहो। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. उल्टा काटे थे। हाँ, उल्टा, उल्टा, उल्टा। बहुत चाकू टेढ़ा मेढ़ा। नहीं, स्टील के चाकू। प्लास्टिक वाला चाकू। नहीं काटे ना। कई ठन केक अरे, सही से नहीं कटाए। कई ठन केक सही से नहीं कटाए। कई ठन टाइट हो जाथे, हाँ। अरे, लाल रे, हंसिया ला, हंसिया ला, फ्रीजर में रही सब। हाँ, ब्रेड है ना, टाइट हो जाथे। हाँ। मैं नहीं खा रहा था ना। वाह, अंडा, अंडा, अंडा का। अंडा वाले का। वाह। चलो, देरानी जेठानी खिला दो। एक नंबर। सुरेश, लाल बादशाह। तो लाल बादशाह लीडर कोन बनाबो यार? लक्की? लाल बादशाह लीडर कोन बनाबो? ओला कि लगे, सुरेश ला कि गोलू ला? हाँ, तुम बना। हाँ? देना। अगले साल ये देबे कार वार गिफ्ट। ए चाची, हैप्पी बर्थडे, चाची। Happy birthday. अभी रितु की ए मतलब फोटो खींच। ओ, चुप रहो, आ जाए। तब से ते मैं सुबह रात भर है नहीं दी ना। एकदम हार्ड हो गया। ला रे, एक एक किलो पीस दे। और बड़े काट मोर में, बड़े वाला खाहूँ मैं। बड़े काट ना रे। अभी ये देखो, टमाटर के चटनी बनात हूँ, टमाटर कट गए हे, तो एकरा प्याज और मिर्चा ल भूंजत हूँ। ठीक है संगवारी हो, आज के वीडियो ला बस अतके धुरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। देखे बर धन्यवाद।